हेलो दोस्तों, अस्सलाम वालेकुम। सभी दोस्तों को मेरी तरफ से दुआ सलाम। तो आज अपने इलाके में बरसात आंदी, तो बरसात मतलब बहुत ही बढ़िया जाम बरसात आंदी। तो ये बरसात रा महीना बहुत ही बढ़िया बरसात आंदी है और ये पानी बरसात में भेड़ो थो खेतरा में। तो कई माड़ुआ सूट करेड़ो नो वो हमें बरसात री मौसम मतलब हमें आएगी है। बरसात ज़ोरदार है। तो ये वालो नज़ारो है, जितनी तक बाना देखीजे तो उतनी तक मतलब बरसात रो नज़ारो है और पानी भेड़ो छेड़ो है, बहुत ही बढ़िया है, खूबसूरत। तो मुंद मथे मीह बसा मुंद मथे मीह उठा, मुंद मथे माड़ू खेतर खड़से। तो असांजे चैनल मथे अभी अगर नया हो तो चैनल ना सब्सक्राइब करे छॾिया और बेल आइकन बटन क्लिक ज़रूर करिया ताकि हर वीडियो अबां तक नोटिफिकेशन आतो रास है। और बाकी ये सेम रो नज़ारो है और ये पानी भेड़ो थोड़ो पे और अपना ले चलांदा आगा और बहुत ही बढ़िया है, खूबसूरत बरसात। मीह उठा मुल्क थे, मीह उठा मुल्क थे, मारू मोटिया मीह उठा मुल्क थे, हारी हर खड़न सगा थियन मुंहिंजा संगार। साथियां जेको भी इंसान जितो मतलब जेको आप बात करा हकीकत रे महीना बरसात तो बरसात है। बरसात सवा कोई मतलब मसले रो हल कोने। तो बेज़बान जानवर हैं उन्हारे वास्ते भी बरसात थी तो उन्हारे वास्ते भी बहुत बढ़िया है और उन्हारे वास्ते भी बरसात थी है तने बरसात में उन्हारे वास्ते हरी थी से। और जो भी माल मवेशी अल्लाह पाक री खिलकोड़ी कई भी मखलूक है और जिक्र महीना जबान वाला भी हैं, बेज़बान वाला भी हैं। तो ये पूरा नज़ारो है। असांजे चैनल मथे भी जुड़े रहा और चैनल ना सब्सक्राइब भी करिया और बेल आइकन बटन भी क्लिक ज़रूर करिया ताकि हर वीडियो अबां तक नोटिफिकेशन आतो रास है और असांजे ब्लॉग में भी बने रहा। मीह वसनता मारन थे मुझे मीह मुल्क जोड़े अल्लाह हो। मीह वसन प्या मारन थे, मीह वसन प्या मारन थे, जन कयो जन साण तो खे बंदाज सारियो मुझे मुल्क दे। वरस जानी याद थेंदा मुल्क मोकल, मीह वसंदा मारू मुंहिंजा सांगी छॾंदा साथ ॾे मुंहिंजा जा न बि जुदाई केर तूं। आए अक जो हामी न थियो मुल्कनि मथे तुंहिंजो मान वियो, साथी सजण तुझे देस जो मुखे मारू हलियो वे हिन वाद ॾे। रख भरूं सो रब थे कौन छॾंदो इंसान थे, रख भरूं सो रब थे कौन छॾंदो इंसान थे। मौला वसाईं दो मीह तुंहिंजे मुल्क ॾे मारू वञी तन जो। घरे हलाना में सांगी सजण तुझे देस जो मारू सजण तुझे देस जो। हाँ हो जा अज असांखे यार सॾंदो, अज असांखे यार सॾंदो, बेमिसल बे यार थींदो हर हकीकत में पाणी है हर हकीकत में संदो जानब तुझे हिन देस में मारू घणो।
वाद तुंहिंजे भाल जा वाल तुंहिंजे वाद जा साथी सजण ही वसन प्या करा ककर युब थे अचन प्या मींह मिठड़ा मोटींदासीं यार सनड़ा। तो साथियों मुंद बरसात थे ही बिलो का ऐं सचो साथी जेके भी असांजा आहिनि असांजे चैनल मथे जेके असांजा वीडियो ॾिसीं था असीं उन्हनि जे लाइ बिल्कुलु दुआ घुरंदासीं चवंदा अल्लाह पाक तव्हांखे आबाद रखे ऐं ख़ुशि रखे ऐं हर मुश्किल खां तव्हांखे रब बचाए। त असांजे इन चैनल ते अचा ऐं जुड़िया आहियो त वॾी अव्हांजी महिरबानी। ही असांजे जेके थार जे रेगिस्तान में जेके पाणी गॾु थियो आहे ही असांजे पड़ोस में जेको खेतर आहे उन में पाणी गॾु आहे। अॼु जी बरसात मतिलबु वॾी ख़ूबसूरत आहे ऐं मुंद बरसात जी जेके आहिनि ही इंशाअल्लाह वॾी बढ़िया आहे। मौसम पूरो मलीर थियो वेठो आहे, पूरो मुल्क मलीर थींदो आहे। हर शइ ऐं कुंभट ऐं ॿिया जेके अरने कुंभट ही बि फुटंदा तॾहिं हर शइ मुंझर ईंदी। त वरसारे जी जेको मुंद है ही तो बड़ी खूबसूरत है। वरसारे रो नज़ारो बहुत ही बढ़िया खूबसूरत है और जेके भी बरसात रो नज़ारो है ये बहुत ही बढ़िया है, अच्छो है। तो दोस्तों असांजे चैनल में अभी जुड़िया रहा लास्ट तक और असो वीडियो अभी देखता रहा और बहुत ही बढ़िया बरसात रो मौसम है और खेत खड़न भी तैयारी करिया ज़रूर। हर वीडियो में अवो स्वागत है और असां सां अभी जुड़िया रहा और मिलिया रहा। पालर पलट्यो मुझे डाडाणन में अलवरंदा धन जे वेदन जो छॾे घरे वियो। त ही मुल्क बरसात जो अजा बरसात चालू है ऐं जिती तक अवांजी नज़र पुजे थी उती तक ही पानी पानी नज़र आए पियो ऐं बरसात रो नज़ारो खूबसूरत है और बहुत ही बढ़िया है। बरसात थी है असांजे इलाके में गंगाड़े में बहुत ही बढ़िया बरसात रो नज़ारो है और बरसात बहुत ही बढ़िया खूबसूरत जिती बो भाई नज़र जा दी ती बो में मतलब ये खूबसूरती रो एक ज़रियो है। बरसात जॾहिं वसे थी न जॾहिं मुल्क एक बीजो मतलब अंदाज आपरो रंग ले दो त बरसात वसे मुल्क थे जॾहिं ही बरसात ऐं आसमान ऐं इन्हनि में इहो फ़र्क़ु आहे त ज़मीन जेके आहे ज़मीन आसमान के पुकारे थी चे मींह वसे त आऊं ठंडी थियां। ज़मीन आसमान के पुकारे थी चे मींह वसे त आऊं ठंडी थियां। त ही बरसात वसे उन्हनि जे लाइ जेके आहिनि बेज़बान जानवर ऐं हू अर्ज़ कनि था ख़ुदा खे ॿिया ही अर्ज़ कनि था हू ख़ुदा खे ॿिया ही पेड़ ऐं पौधा अर्ज़ कनि था अल्लाह पाक के वसा वसा असांजे मथां रहम कर ऐं असीं इनखे असीं पाणी पीए ख़ुशि थियूं। त अल्लाह जी कुदरत आहे ऐं उन्हनि जे लाइ बरसात थी आहे। अॼु जे वीडियो में लेंदासूं ब्रेक, वरी मिलंदासूं अगले वीडियो में ऐं दुआओं में यादि रखना। खुदा हाफिज़।